दुर्ग जिला के नेवई गांव में मिनीमाता नगर में करीब 40 साल से रहने वाला मजदूर परिवार के लोगन मन ला भिलाई इस्पात संयंत्र के प्रबंधन डहार ले मकान के कब्जा खाली करे के नोटिस मिले हे। ए बात से मजदूर परिवार के लोगन मन परेशान हो गए हैं कि एमन अतेक साल के रहे के बाद अब ओमन अपन घर ठिकाना बनाए बर कहाँ जाहीं। इतने शॉर्ट में ही, कम समय में जो नोटिस दिया गया है, इनको अपनी व्यवस्था बनाने के लिए भी समय नहीं है। और आज हम कलेक्टर महोदय के पास पहुँचे हैं कि इन सभी श्रमिक बहुल क्षेत्र है जो, और इन लोग का जो मांग है कि जो बीएसपी कार्रवाई कर रही है, वो बिल्कुल ही उचित नहीं है। विगत 40 वर्षों से इन लोग वहाँ पे निवासरत हैं और आज इतने अचानक टाइप में जो कार्रवाई किया जा रहा है, ये किसी के समझ से परे है। कलेक्टर महोदय से हमने मांग की है कि जो भी जो नोटिस दिया गया है, बहुत कम समय का, 14 तारीख का दिया गया है, कि एक बार सभी को बैठ के सोच के विषय चर्चा करने के लिए डेट को कम से कम बढ़ाया जाए। महोदय से हम लोग ये रिक्वेस्ट किया है। मजदूर मन ए मामला में प्रशासन से निवेदन करें कि ओमन के जब तक कि कहीं रहे के कोई ठिकाना नहीं बन जाए, तब तक कि ओमन ला यही कॉलोनी के मकान में रहे बर अनुमति दे जाए या फिर ओमन के दूसरा व्यवस्था करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।